नाज़रीन, क़ाज़ी अहमद ने भी सॼी सिंध जी ثقافتي दिहाड़े ते ثقافتي वेस पेज रैलियूं कढी धरती सां मोहब्बत जो इज़हार कयो वियो। तफ़सील ॿुधाए रहियो आहे ग़ुलाम हैदर उन्नड़। जी त नाज़रीन, मां तव्हांखे ॿुधाईंदो त जीअं अॼु 6 दिसंबर जो ॾींहुं आहे, कंहिं ॾियारो वटि बि अजरक ॾियारो आहे। मां तव्हांखे ॿुधाईंदो काज़ी अहमद छा पर काज़ी अहमद जे आसपास इलाइक़नि मां जेके बि रैलियूं निकितियूं आहिनि, जमाल शाह खां उन खां पोइ काज़ी अहमद मां मोहम्मद खान ख़ासि करे उन खां पोइ इम्तियाज़ महर जे अॻुवाणी में रैलियूं हिते पहुची चुकियूं आहिनि। तालका प्रेस क्लब जे अॻियां तालका प्रेस क्लब जी कैंप लॻी चुकी आहे। जेके बि रैलियूं अचनि पियूं हिते इस्तक़बाल कैंप ते अचनि पियूं। तालका प्रेस क्लब जी टीमूं मेहरान टीमूं जेके मेहरान टीम जो ऐलान आहे ثقافت जे हिसाब सां भरपूर तरीक़े सां मल्हाए रहिया आहिनि। मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त जेतिरियूं बि गाॾियूं आहिनि, मोटरसाइकिलूं आहिनि, नंढा वॾा ॿार ऐं पोड़ा पका सभु जेके आहिनि पंहिंजे ख़ुशीअ में झूमी रहिया आहिनि। मां इहो ॿुधाईंदो हलां जेके ॿार नंढड़ा मासूम आहिनि उनखे बि गुलनि वांगुरु सिंगारे रोडनि ते आंदो वियो आहे ऐं इंतिज़ामिया जा फुल फ्लेज सिक्योरिटी जा सख़्तु इंतज़ाम कया विया आहिनि। ट्रैफिक जो जेको निज़ाम बहाल आहे उहो ॿाहिरीं साइड सां कयो आहे। मां इहो तव्हांखे ॿुधायां थो त तव्हां सां जेके हिसाब रहियो पियो उन खां पोइ जेके बि रैलियूं अचनि पियूं तालका प्रेस क्लब ते बि अचनि। मां तव्हांखे ॿुधाईंदा त जेके बि तालका प्रेस क्लब रैलियूं अचनि पियूं उनखे तालका प्रेस क्लब जा जेके बि सहाफ़ी दोस्त कवरेज करे रहिया आहिनि। जी।